बात, ते निकल जा ई घर से। इते तोए पाल पोस के बड़ो ई के लाने नोई कह दो कि ते इते हमें घर से निकाले। देखो तो इन घर के आदमी है ना, जो भी नहीं लगत कि परे रहे रात भर, सो कम से कम जे कपड़ा तो उठा के धर दी, जे भी मोए जिहाँ रखी रात, रात के मैं बिछा जात कपड़ा, मैं ही उठाउत हूँ सुबह से। मोए तो काम ही काम करने आउत बिल्कुल, जिंदगी बिल्कुल नरक है, मोए तो बहुत गुस्सा आउत। अब ले जात नहीं थी। हाँ, मैं नहीं ले जाई, जा डरी, रात के फिर उठा के ले आना पड़े नीचे से। जात है फिर रोटी पानी बनाने। सुबेरे से बस जो काम रात, रोटी बनाओ, जो करो, वो करो। अरे सुनो तो भाग कुमार। को आए? अच्छा, पानी तो ले आओ। अच्छा, तुम आ गए? वो कहाँ आया उन्हें तो? अरे, मैं तो मजाक कर रही, लो जाओ पानी। दे। और काम वाम होगा ना सब? सब होगा, पूरा खेत जोतिया है आज, है हाँ, बेला से। तनक ध्यान दे जो खेत पे है। कहना दे, ट्रैक्टर आए हैं, सो भी मंगा रहे 1000 रुपया घंटा के। तो है लगी रहा जोत भी आज। अच्छा, चलो ठीक है, लेकिन तनक ध्यान दज्जो। अब कहना दे भी ध्यान। हाँ, हाँ, भैया, मैं कहा, पी लो, पी लो पानी। हाँ। ये दिखा नहीं, हमें लगा नंबर पर बड़ो हम नहीं आए। कटवा ला, जो अच्छे नहीं लगा। कटवा ले, ये टेम नहीं मिल रहा खेती किसानी के माए। ओ बेटा। का दद्दा? नहीं को नंबर तो बढ़वा दे, मोए दिखात नहीं है। दूसरो लेने? हाँ, मेरे को दिखात ही नहीं है। सो ते काल चलिए छतरपुर। छतरपुर? हाँ, छतरपुर में जो दूसरो बनवा दो मैं नंबर। राम दे बेटा, ये लगाओ। हाँ। बिल्कुल नहीं देखा। अरे हम काल बनवा दे अभी। हाँ, बिल्कुल चद्दर को बनवा दे रही चश्मा, फिर देखे ही बोल रहा अच्छे से। बिल्कुल महीना भर नहीं हो पाउत इनको, अलग से लगो रात। इते खाए हैं राशन पानी नहीं है, इनको अलग से खाए चा रात। दिमाग ही खराब करे हैं, बोल रहा कहूँ को टपकत नहीं है कि दोई कटा फूट जावे। ठीक है दद्दा, तुम बैठो, अपन काल चले, सो काल तुम्हारा चश्मा बन जाए, ठीक है? तो अब ऐसो कहे बेटा, मैं जा कुआ को। अब कुआ पे का करने, तई बैठ खाए। अरे मैं बैठा हूँ, मैं कुआ पे नहीं यार, बहू से कह रही है। हाँ। तो मैं लेता है रोटी। हाँ, तो और बुढ़ापे के बिल्कुल माया लगी। अब का कहे बेटा, दिखा दे नहीं, दिखा दे नहीं, आओ, फिर जाने कुआ पे। अच्छा बेटा, तो एकला तो कमा रहे। हाँ, ठीक है, चलो जा। तुम का जो दद्दा से कान लगाती, दद्दा काम ना करें करे। अब देखियो, बुढ़ापे में उनको मन है काम करबे को, सो करन दो, तनक उनको भी मन बहलत रहे है। तुम्हें तो पतो ही है, देखियो, बुढ़ापे में और एक जगह परे से है ना, तबीयत खराब हो जात, अब तनक चलत फिरत रात, सो उनकी तबीयत अबे बची है। तो अब मोए लगन लगत के अब पूरी जिंदगी को तो होगा कैद क्या, जे घर मकान बनवा दे, अब बुढ़ापे की बेरा तनक मनक बैठ लेन दो घरे। अरे बैठे से वो तबीयत खराब है, तो मैं का जदू फलाने को डुकरानी परे परे लुढ़क गओ है, मतलब मैं गओ। अब देखी काम उनको का, मन है सो करन दो का होते। काने आउत ऐसी। अच्छा, अच्छा। जैसे भी कह सो कह तो है ही है। हाँ, हाँ। बाकी अपनो फर्ज है, दद्दा घरे बैठो, अब ना करो। अब बाकी बुढ़ापे के आंसू बेको मानत है। अच्छा, हाँ, तो ठीक है, लेकिन बेरी बेरी ना कहो करे, बार बार अच्छो नहीं लगा। अरे, के रही को अपनो का जात, बूढ़े आदमी या काने आउत। हाँ, हाँ, हैं? अब ठीक। बाप ही तो हुआ। हाँ, जो चश्मा मोए दे दो, मैं बदलवा दे हूँ नंबर। अब ते कहाँ जे है? अरे, मोए काल बजार जाने ही है, सो मैं बदलवा दे हूँ। काल मोए सबेरे से जाने, तो मैं काल ही जेहूँ सो ठीक करवा ले आऊँ। अरे, मैं करवा ले हूँ, तुम का इतनो सब तो काम करा, तो तनक मनक काम मोए कर लेन दो करे। हाँ, ठीक है, भगवान तुम करवा ले जो काल, ठीक है? हाँ, तनक बुढ़ापे में पुण्य कमा ले हो, सो अच्छी बात तो है। अब बा मताई के संगे करो तो पुण्य ही तो होत। हाँ, हाँ, वही तो। बुढ़ापे की भी राज तो अपन कर ले, ओत्ती अपन मिले। हाँ, हाँ, वही तो मैं कहता हूँ। ई चश्मा पे तो मोए लुड़िया पटक देना सो जी में फूट ही जाए। मैं ही बलदवा दे हूँ माँ, अब काहे बुढ़ापे में काहे तनक मनक जीने सो करन दो सेवा। और नहीं तो जे जे हैं सो और खर्चा बढ़वा दे, मैं जे हूँ सो कम से कम कम तो हुज्जे खर्चा। जो कही? हाँ। अब दद्दा चलो गा कुआ पे, हाँ। तो वहाँ ते रोटी दे आइए। हाँ, दे आऊँ। और मैं तनक ना जात गाँव को नहीं हुआ हूँ। हाँ, हाँ, ठीक है, ध्यान से। हाँ, दे आऊँ। हाँ तो। हाँ, ठीक है। कोई ऐसो कहियो? हाँ। अगर दूध रखो होए के मठा, हाँ। कैसे दांत कमजोर है उके? हाँ, हाँ। सो मैं खा ले है मीड़ के। अरे तुम कहो तो मैं लुड़िया पतरा से अरे लुड़िया पतरा के नहीं, इतने से तो मीड़ तो टाके डाली, फूल गया सो खा ले है। हाँ, अब दांत कोनो के हैं यहाँ है। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, मैं तो कहा जितने हूँ सो भी हो जाएगा। राम दी दद्दा से तो मैं बहुत हैरान हूँ, इतनो लोग तो खात है, मरत का ही नहीं है, मैं जा सो तो मुँह तो जी जुड़ा जाए। दिमाग ही खराब है, रोटी बनाउत बनाउत उनको प्राण निकल जात है, देखो तो यहाँ टेढ़ी हो गए। रोटी लेके जाओ खेत पे। मोरा तो रांधने दिमाग ही खराब हो जात, इतनी रोटी खात दद्दा, दिखात नहीं है पेट में, जाने कौन पचा ले जाए। दद्दा को जाने कहाँ मर गओ, मतलब कहाँ चलो गओ है। तनक आराम करबे की बेरा होई, सुबह से दद्दा हाँ रोटी ले जाओ, जो करो, वो करो। जाने कहाँ चलो गओ। दद्दा, दद्दा, ओ मोरे प्यारे दद्दा। ये है बेटा, ये ते। हाँ, दद्दा इते बैठे तो। बेटा, तैं जो कब आया लगा तो मैंने। अच्छा। तो हम तैं में पानी मानी दे दूँ। हाँ, ठीक करो दद्दा, रोटी ले आई थी तुम्हारे लाने। बेटा, तो खा ले, हम तना हाथ, तना को रेखो, तना उकल लेवे, और तना हाथ गोड़े धोगा, तना खा ले, तना ठीक है। हाँ, हो, खा ले, जो मैं तो ई के लाने कहत हूँ कि अभी बासी सी हो जाए हैं, फिर बनाऊँ नहीं, आज फिर मोय तकलीफ होत। मतलब दद्दा मोरो कहबे को मतलब जो आए कि अबे तुम कह रहे थे कि मोरो चश्मा खराब हो गओ। अब देखो घर में पैसा तो है नहीं है खाए के लाने, तुम्हारा चश्मा की ओर लगी रहत है, सो अबे तुम वही चश्मा लगाओ, बाद में बदलवा दे हैं तुम्हारा चश्मा, नओ लेबवा दे हैं बढ़िया। ठीक है? ठीक है दद्दा? ठीक है बेटा। हाँ दद्दा, मैं जो कहती तना कम परेशान करो करे हमें है। आके रोटी वोटी खाने आओ सो घरे आ जाओ करे, ते लो हम आओ सो बिल्कुल पाँव में दर्द होन लगत। तू लड़का कहाँ गओ है? लड़का का पतो कहाँ है, मोय ठा के ऊ तो घूमत रहत गाँव में। रोजा शाम के आने में हरा फोन है ना उके। हाँ राम दी फोन दज्जो, लेकिन अपने ना फोरवा लज्जो। ठीक है दद्दा, खा लो, हम गज्जा तनक भूसा डाल देबे। हाँ बेटा, रहा दो। हाँ, फिर घरे जाना, फिर घर को काम देखने है। रोटी पानी तो बनाया है ते। राम दी, उ फलानी को बब्बा तो इतनो अच्छो हतो, तो बिल्कुल 2 महीना जियो बुढ़ापे में और मर गओ। ऐसे ही हमारो दद्दा होतो तो सही में कितनो अच्छो रहने तो। अभी गज्जा हाँ चाउर डाल दे, इतने ही डालने, आज तो इतने ही खवाने तो। ले खा ली, इतनो खाती है, कछु काम किए नहीं। देख तो, देख तो, मोय लो चली आ रही है। 10,000 तो ढोए हैं बिल्कुल, मैं तो परेशान हो गई इनकी सेवा कर करके, कछु काम की नहीं है। बस तैयार शांति, सबरी शांति तो सही में। घर है तो बिल्कुल, मैं बिल्कुल बैठ भी नहीं सकता 1 सेकंड के लाने आराम से। एक काम कर रही, कोई नहीं है, तो परी रह रही, तनक देर आराम करें और बढ़िया फिर करें काम वाम। आहा। चलो, ब्याह में आई तो कह ले, तनक अब घर जाऊँ, देखूँ कैसो का है। अरे, उ लड़का है, करी तैं चाचा बनवा दे, मुँह दिखात नहीं है। अरे, जा तो बहू गई, का बहू गई नहीं है घर? ओ बहू। को आए रे? को आए? आग लगी, मैं जावे। दद्दा तुम आ दीदी। घर नहीं गई अबे? तो जाई तो रहे थे दद्दा, तुम्हें दिखा नहीं रहा, तो हम परे हते थे आराम से, तुमने डिस्टर्ब कर दओ। हम तो कहा बेटा ये बही रहा, वो तो हम घर जाते, तो हम ये बहू घर कह नहीं गई, पर रहा। हाँ, हम तो परे ही हते थे, तुम तो बिल्कुल हमें चैन से शांत बैठो देख नहीं सकता बिल्कुल। हाँ बेटा, पर रहा। हाँ, ऐसे ही घरे परेशान करत रहत, बहू जो चश्मा बनवा दे, बहू जो खराब हो गओ, अब रोटी अच्छी नहीं है, रोटी गोल नहीं है, जो है वो है ऐसा वैसा ढिमका ठिकाने, बिल्कुल दिमाग खराब हो जा सही में। बुढ़ापे में चाय की जगह आठ रोटी खात। जो तो बताओ। हाँ? दद्दा है तो कम से कम एक घड़ी होगा उहाँ आए। हाँ, सो? और फिर ते अगलो का कह दी कुआ पे? अरे, देखियो, मैं गंजा ना चार और डाल रही थी। अच्छा। हाँ। चार और डाल रही है। हाँ। बताओ, आधी जो आए हो भाई तो पए पए। अब उन्हें काम ही का है परवे के अलावा, मतलब अच्छी बात है, आराम करन दो। चार तो तुम चार डाल आई थी भाई। हाँ, डाल आए थे, सबरो काम हम ही तो करा थे। का हो गए तो बूढ़े आदमी पौरान तो रख दे हैं। हाँ, देखो तो, मुझे तो बिल्कुल सही में पसंद नहीं है, तुम एक काम करो, इधर बैठो। सुनो, जोन बे जेठ जू है, हाँ। सो दद्दा इते इते डरे रहत हैं, मतलब अपने अपने लौ रात सुतना कि एक महीना उन लौ बने रहे, एक महीना अपने लौ रहे। अरे तो का हो गए, बुढ़ापे के चार रोटी तो खाना ही है, करो पे भाग जा खा। अरे चार रोटी ई टाइम खा ले, चार रोटी ऊ टाइम खा ले। देखो बात रोटियन की नहीं है, देखो उनके भी लइका बाले हैं, बढ़िया खिलाउत रहे हैं, उतई रहे हैं, बढ़िया अच्छे से हैं। इते तो देखो तो बे अपने जानबूझ के काम करने लगत, उते तो कछु काम भी नहीं है, बढ़िया आराम से रहे हैं। यही से मैं कहत है कि दद्दा से बात कर लो, एक महीना उते रहे, एक महीना अपने ते रखे हैं। तो कम से कम अपना सहारा तो है। काहे को सहारा, बुढ़रा धरो तो रहत है 24 घंटा, और कछु काम ही नहीं आई है। अरे मैं जो कहती, देखो अब तुम बात है समझो, नहीं तो मोए गुस्सा आ जाए, ठीक है ना? नहीं, कोई भी हमारी तो तुम्हारी बात पूरी समझ में आ रही। हाँ, सो? हमें तुम्हारा कछु बात का उसी ओए मन सो जान पाए आज। अरे और बन कछु नोइया, मैं अच्छी बात कह रही। देखो जेठ जू लो भी, उन लो भी रान दो दद्दा, हाँ, बढ़िया रहे हैं, उतई खे हैं, अपने ही लो रहे हैं एक महीना, उन लो रहे हैं एक महीना। अरे तो बे उते बने रहती है, भौजाई है तनक ज्यादा खराब। ऊके मानो ही बे उते ढंग से रह पाओ। तो काय को उन्होंने उते खावे नहीं मिलते, ऐसी बात है। खावे तो मिलते हैं, लेकिन भाई ऐसे बतकाओ कहत के का बताएं। देखियो, दो तुम्हें खाए रोटी, दो हमें खाने, दो वहाँ खाने, हैं? हाँ। अब का तुमको अपना कम हुआ जात बनो रहन दो। देखो, बात कम भी और बढ़बे की नहीं है, तो मैं नहीं कहूँ ना दद्दा से, सो मैं बात कर रही, ठीक है? मैं अच्छे से बात कर ले हूँ फिर। हाँ, जना मतलब हिसाब से कहियो बात है, सुनी के तो तान के ना बोलियो, दद्दा का how अपनो। हाँ, मैं तो ऐसी बात कर ले हूँ कि भी बातें जैसे हो जाए अच्छे से। तुम तो बिल्कुल दिमाग ही खराब का है, बिल्कुल एक बात नहीं माना था। का? हल्ला ना कर, दद्दा जग गओ। जग गओ सो काय कौन होते? अब मैं आउत हूँ तनक देर में। हाँ, चले जाओ। रुक जाओ, तो मैं नहीं कहने, लेकिन मोए तो भगवान ने मौत दाओ है ना, मैं ही कह रही। दद्दा। ले बेटा, मैं पानी तो ले आया एक गिलास में। हाँ, एक ही कमी थी। लो, गोटा के लो, चाट लो, गिर गओ। दिमाग ही खराब करके रखे, बुढ़ापे में बिल्कुल नाक में दम करके रखो। तुम्हें अपने मन से शर्म नहीं आउत दद्दा? हमें तो बिल्कुल तुम सही में शांति से जिया नहीं दे सकत है ना, बिल्कुल मारे ही के छोड़ो। कह बेटा, मैंने कहा ऐसा कह दो? तुमने का करो? अब तुम्हें करबे की का जरूरत है? इतनो सब मों तो है, तुम्हारा थुथरा इतनो चलत, बहू पानी लिया, जो कर, ऊ कर, यही मों से तुम बिलात बिलात रोटी खा लेत हो। तुम मोई बात सुनो, और तो जेठ जेठानी लो रहो, ठीक है? एक महीना, एक महीना हमारे ते रहो, साफ बात है बातों। सुनी? तो कह बेटा, तो मैं तो ये दो रोटी खा ले तो पिया भाऊ पाए रही का? हाँ, पर रही भारी। ये तो मायके से लेके आउत राशन पानी, तुम्हारा लइका नोई कमाउत है, वो तो मुँह उठा के लेके आ जात पूरे गाँव में डोलबे के लाने। समझ में आई बात? अरे बेटा, कह मुँह नहीं है, कहे थे कछु। मैं हाय को कहत, घर को कहत, जो घर मकान मोई दम पे बनू। हाँ, सो तुम्हारे दम पे बनो, सो का करें, तुम्हारे नाम लिखवा दें, सो ऊपर ले जाओ यहीं टांग के। देखो, दिमाग ना खराब करो, सीधी सीधी बात है, एक महीना उते रहो जेठ जेठानी लो, एक महीना हमारे ते रहो, दो जन को बराबर राशन पानी खत्म हो जे ते हमारे ते को ज्यादा ना खाओ तुम, ठीक है? हाँ, तो ऐसी बात है, का बेटा, भाई, रास्ते से कह दी थी। तो मैं नहीं कछु दिखाता बिल्कुल, हम मुँह से कछु कहा तबई तुम्हें लगे है ना। ऐसा है बेटा, तुम्हारा भी बाल बच्चे हैं। हाँ, सो? तुम्हें भी ऐसे ही कहे बे। हाँ, रहन दो। यही बेटा तो हमारे संगे कर रही, ऐसी बेकार है। हाँ, सो हम ना करें ना अपने बाल बच्चन के संगे ऐसो कि उन्हीं के अब बिल्कुल मूड पे आते दे हैं, उन्हीं के मूड पे रह के खे हैं। चल ठीक है बेटा, मुँह से कहना जो कहूँ, कह ले, कह ले। उ लइका से ना कही के कछु। कहे ना कज्जी, मुँह तो ये न कहा ना, तुम ऐसे ढंग करो, सो कहे ना कहे हम। मुँह तो उसे भी लड़ने, तुमसे भी लड़ने। मुँह मल्ला बेटा ऐसो। हमें नहीं सुनने कछु बात। क्यों? माँ तो काम कर दो, हटते हैं, बस वो तुम्हारा घूम जाए तो काम हो ना कहे कछु। का काम करत है, माँ? बहुत कछु कहे तू। हाँ, रेन तो दो, 1 टका तो देत नहीं है हाथ में, तुम्हारे वही तो है, है एक घर बना दो, सो बस ओई में एहसान पट्टी दिखाओ कि हमने एक घर बना दो, बहू बिटिया के लाने। एक घर में ना बेटोला देख तो मैंने बखरी बना दी, मैंने खून पसीना एक कह दो। हाँ, रहन दो, हम तो अपने लइका बहू के लाने इतना बड़ो घर भी बना दे, फिर भी काम ही करत रहे उनके लाने। अब तुम इते बैठे बैठे का कर रहे, ढक के मार के निकरो आए का तुम्हें? अबे ऐसा बेटा चल रहा है ना, ओ मैं करो जा। ठीक है अब। हाँ। तो आगे हाँ। ब्याह को करो तो मैंने। हाँ, काय को नहीं एहसान कह दो ब्याह काय के। तो मैं खुद अपने मन से सोचो चाची, ये तो सब कछु बातें हम कहाँ हैं, हम ही बताएं ने। बुढ़ापो कहूँ के ये तो धरुआ जी की लाने, देख तो मुई खाट हो गंदी कह रही। मायके से लेके आई थी मैं, बिल्कुल दिमाग ही खराब करें। अब चा सही है, ते आराम से रहो, ना को टोके, बिल्कुल ना को काम करवा है मुँह से। चार ठज्जा रोटी बनने सो आराम से बनवा ले हो इनसे। अब तो सही में आराम ही आराम है, निकाल गया बुढ़ा कहूँ को। मैं तो काम ही काम में चिथी जा, तो लेकर रोन लगो, उनको दिमाग ही खराब करें। अरे यार, ये कौन है करत जा रहो? जो लरका तो सही में तनक बड़ा हो जाए, सो तनक सहारा होए इते बुढ़ापे के लाने। रो ना भज्जा, रो ना। अब तुम्हारी सेवा में लगने, बुढ़ापो तो चलो गओ है। का दद्दा, आज ते कैसो बैठो उसी अनमनो सो? अरे अब कछु ना का बेटा, ऊ बहू ने ऐसो बरताव करो, अब कछु का दी। अरे अच्छे से बता दे, अच्छे से। का बता? अब रो कहाँ है, हमें तो हो। कत्ती बड़े लरका लो चले जाओ। का कत्ती को चले जाओ? लरका लो बड़े लो। तुमसे कही उने इतनी बात। देखो मैं देखत दद्दा, ते गम खाया मैं देखत, अब देख मैं हटा हटूं देख। अरे, हाँ, सोने आए, चलो सोए। आ जा। काय? नहा करियो तनक, बाएं हाथ इते तो आवत है नहा, लाली लिपस्टिक लग रही, सिंगार हो दोपहरी में। जो बता, हाँ? ते दद्दा से आज कही का है? का कही की के दद्दा? दद्दा होते बैठे बैठे असुगा ढांढ रहो, आल लो नहीं रोवा। अच्छा, जब से अबे होते ये बैठू, रो रहो तू। ओ का? आई मैंने नहीं कही कछु नहीं। अरे तो एक काम दंड में जानत। कैसी बातें कर रहे हो? आओ, हम सही है क्या है? ज्यादा मुंह ना चलाओ, हम नहीं चलाए बिल्कुल मुंह। हमने कछु नहीं कही है। दद्दा से मैंने आज तक एक ओंठ नहीं फोड़ कहूँ जिंदगी में। वो आज बताओ, जा हो गई उमर आज कम से कम 60-70 साल से ऊपर को होगो। हाँ, सो का करे? ऐसे रो रहो जैसे लुगाई रोवती। हाँ, सो उनकी आदत है रोवे की, देखियो। आदत है, तो एक गुण हम जानन लगे। का जानन लगे है, का जानन लगे? तुम बताई दो ढंग से मुझे। सब जानन लगे, सब। ज्यादा ना करो मुँह, ठीक है? अबे तक दद्दा बने नहीं रहे इतने प्रेम से, मैंने कछु नहीं कही है। अब मोए का पता, को जाने कहाँ होते बैठे रोवे लगे, मोए नहीं पता कछु नहीं। देखिए, आज लो दद्दा, आज तक नहीं बताओ उन्हें, मोए कोनो उड़ाने नहीं दया, वो आज रोव तो। सो मोए का पता कि काय रोवे लगो, कि शौक हो जैसे रोवे लगो, मोए का पता। शौक से कोनी ऐसो रोत हो। हाँ, तुम तो ऐसी बातें करत थे, मुंह पे चिल्लान लगे, मुंह पे ना चिल्ला लज्जो, ठीक है? मोरो भज्जा थानेदार आए। सो का कहे हमारो? तुम्हें गोली से उड़वा दे, तुम ज्यादा ना करो मुँह लो, मैंने कौन तुम्हारे दद्दा लट्ठा मारे जो तुम मुँह लो चिल्लावे आ गए। यही कसाय है माता, सो लगो उठा के लट्ठो लगो। हाँ, हाँ, मोए नहीं सिखाओ ऐसो मोए मताई बाप ने कि मैं लट्ठ मारो, ठीक है? हाँ, तुम्हारे ऐसे ढंग से तुम मान लो। कितनी कसाय और रह गई। तुम चुप रहो, ठीक है? ज्यादा मुंह ना चलाओ तो हमारे लो। अब तुम्हें भी रहने ना सुते, शांति से रहो, खाओ, नहीं तो तुम भी निकलो, ठीक है? तो जो विचार है कि हम चले जावे। हाँ, चले जाओ, मोए जी हाँ तो शांति हुज्जे, जाओ तुम भी जाओ। आधा के छाई लग जो है। ओ काए? हाँ। हाँ। ए बेटा। हाँ बब्बा। चल, चल, भाई, तो ये घरे नहीं बैठा बिल्कुल। अरे, तैया गाओ तो गाँव में, अब इतना का करो घरे बैठ के? अरे, तो लरकन के संगे फेर दिन बार बार ना हो जाइए। अरे, हम नहीं होता बार बार है। अब गुटखा मुटखा ना खाई के। नहीं खाता। ये तो मत हमारे नजर के सामने से बैठो। आओ, अब ना जेबी। आय हाय हाय, देखो तो अब बब्बा और नाती में कैसो प्रेम चल रहा। अब बेटा, नाती मिल रहा तो सवा मिल गया। अच्छा। ये कछु, जितनी आत्मा तो में नहीं है, अब जितनी ही में आ गई। जितनी नाती में आ गई है। जितनी में आ गई, अब कछु ना का बेटा। हाँ, अब नाती बहुत प्यारा है। अब ना जाइए। अरे, अब ना जाइए बब्बा। का दद्दा? का बेटा? बाई कहाँ है वो? अब बाई भीतर है, बुझे? भीतर है? हाँ, भीतर है। बाई! इते तो आओ। आओ। का कहती? कछु नहीं बेटा, काम ही का है, काम ही कर रहे थे, का कर रहे? हम तुम्हें एक देर पहले देख गए, सो ना तुम हमें घर दिखानी। अरे बेटा, हारे आ गई थी मैं। आओ। तो बाई, एक काम तो करो। हाँ। तने 100-200 रुपया दे दियो हमें। अच्छा, 100 को नोट चाहिए? देख ले बेटा, वही भाई मुँह आऊंगा बैठ के करे जो लायक नहीं कह सकत कछु। जो बुढ़रा तो बिल्कुल नाक में दम करे, शांति से बैठन तक नहीं देता। नाती इतना बड़ा होगा, लेकिन ये बुढ़रा हाँ बिल्कुल अकल नहीं आई है, जो नहीं बल दो, दुनिया चाहे बदल जाए। का बेटा, तू 100 को नोट चाने? आओ। आओ, मैं तो हाथ ही में लेती। आओ, रुक जा, ले जे हैं जितने हैं सो तोरे ही तो आए। इतने लो। आओ, 500। ये खाया चाहना लोग। अरे ले ले, हमें बाद में अट्ठे सौ ले ले। अच्छा, हाँ। 200 ले ले। तुझे कहाँ ले जा जी? अब खुद जे कछु कहूँ। तो फालतू खर्च ना करिए वो। हाँ, हाँ। सुन लई, फिर दारू वारू में उड़ावे। अरे देखो तो भाई। और तुम वहाँ बिल्कुल वहाँ इतनो करे, तुम लाड़ प्यार में अबे से बर्बाद हो जाओ। हाँ, रहन तो दो, काय को तुम्हारे घर अरे, ज्यादा है, 10-5 रुपया दे दे। हाँ, 10-5 में तो आउत है। जे काय काय दे जा, 100-100 के सो, अबे खर्च क्या वो सीखो जा तू? तुम ना इनकी बात हम नहीं लगा बात। हाँ, चले जाओ, जो कछु लेने ठीक है, हाँ। हम आउत हैं भाई, क्या दे। हाँ, हाँ। और बेटा, मैं जो कहती हाँ भाई। कि बहू हाँ तो लगा दे फोन, तो रोटी बनाउत बनाउत हाथ टेढ़े हो गए मोए, अब कौन रोटी बनती है? हाँ, मैं अभी लगा दूँ फोन। हाँ। मैं लगा दूँ, अब बोलो कौन को मोबाइल तो मिट गओ, सो अब बगल को लगाऊँ, अभी कहो बाद में बात। अच्छा। तो फिर हम कही बात, ठीक है? हाँ, बात करवा दे, जो नहीं तो बुलाए लोग आ रहे हैं। हाँ। तो रोटी कितनी कितनी खे हो? अब जितनी खबे उतनी की खे हूँ। अच्छा, हाँ, ठीक है। दद्दा लेता हो, मोय लेता हो। आटा बढ़ा गा उनके लाने तो। अच्छा। देख ले बेटा, कैसी है बोले जा बहू। कान दे माँ दद्दा, तैं नहीं करो ब्याह। तैं कहत तो बहू बहुत अच्छी है, सुंदर है बिटिया, पढ़ी लिखी है, तुम ही ना देखो। अब काहे जैसो है सो होगा, तुम ही ना करो। अबे ते का गपियावे लगे दोई जने? वहाँ जाके इतना काम कर लो, रोटी वोटी तो बन गई, हम खेत पे ले आए, खेत पे चले जाओ। तो मतलब तो माए ते बैठे ही ना पाए सुकून से। अरे रहन तो दो तुम तो, हाँ, रहने ही दो। कुआ पे चले जाओ, कुआ पे। और रोटी लेके जल्दी आइए। हाँ, हाँ। आओ। भूखा लग जाइए। हाँ, चले जाओ। और तुम का कर रहे बैठे बैठे बुढ़ऊ? तुम वहाँ चले जाओ, माँ बुढ़ापे में फिर लें करे ना माँ। हैं? चले जाओ, इतना काम करवा लो। ऐसी बैलगाड़ी सो चला, दिमाग ही खराब करें। भाई ने कही थी कि बात कर लियो, बुला लीजियो, अब तना घरवाली से बात हो जाए। हेलो। हाँ। का हो रहो? काहे का हो रहो? कहाँ लगाओ तुमने फोन? अच्छा। ओ काहे? जो कह रहे? हाँ। कि बाई ने कही थी फोन लगा लियो, बाई परेशान हो सो अब आ जाओ घर, अब जहाँ की रह जाती सो तैयां रह जाती, घर की ध्यान बिल्कुल नहीं आउत तुम्हें। तुम रहन दो, ठीक है? तो बाई को तो नाम मोए सामने लेओ ना करे, ठीक है? काहे? बाई तो मोए बिल्कुल भी पसंद नहीं आए, तो बाई ने तो मोए नौकरानी समझ रखो, मोए नहीं आउने घरे। और सुनो मोई बात कान खोल के। हाँ। वो तो बंटवारा करवाओ, और हाँ। बढ़िया अपन अलग रहे हैं और बाई अपनी अलग रोटी बना है। अच्छा। सोई में आओ घरे। अच्छा। और का होते हमें सब जन की रोटी नहीं बनाता हम पे। बंटवारा करवा रहे तब यहाँ है हम, नहीं तो फोन न लगा ले जो लौट के। अब तो बाई से काने ही आए, अब तो जा बड़ी परेशान कर रही है। बताओ अब का कहिए हम, हैं? अब काने ही आए बाई से हो का? उ लरका भूखो हुज्जे, अबेलो नहीं आओ, आ जाने कहाँ फिर रहो। अरे जो तो बैठो, बेटा कब आ गओ ते? अब यहीं आ गए। हैं, ऐसो तो भूखो ने कहे जात बाएं, रोटी वोटी खा के जाओ करे। हमें नहीं खाना रोटी, हाँ होगा दिमाग खराब। अरे का होगा दिमाग खराब? हो गओ, अब तुम्हें का बता दीजिए। अरे तो बता तो। बा नहीं आ रही तुम्हारी बहू, का फोन लगाओ तो। सो काहे नहीं आ रही, का दिक्कत है? बा का हमें यहाँ ने बाई के संगे अलग चूल्हा धाओ, तुम तो बंटवारा करो जब हमने। बंटवारा? आओ। इस तो कैसी बातें कर रहा हो तो लरका है। अब देखिए, एक अकेलो लरका है, जो कछु भी है हमारे लो सबरो तो ही तो आए तो हैं। हम का कर लज्जे बताओ? अब देखिए, एक मोड़ी हती थी, सू को ब्याह कह दो, वो अलग रहत है अपने घरे। अब जो कछु है सो सब तोए लाने तो आए, अब वो मैं काहे को बंटवारा करो मैं? हम नहीं जानत बाई कछु नहीं, तुम तो अलग करो, हम बंटवारा को, हम दो जने अलग रह भी, वो आ रही, वो हम लुभा ले अभी, तुम तो बिल्कुल अलग करो। अरे तो अलग कैसे करें? देखिए, इते अलग का करें? कहाँ अलग करने हैं बंटवारो? अलग चूल्हा धर दो तुम तो हमारो, और हमें दे दो जो कछु देने होए, तो हमें तो अलग करो, हमें नहीं रहना। सो का दिक्कत है, अलग करो, अलग करो। हमें नहीं रहना तुम उनके संगे, जब तुम उनके संगे हमें रहना है तो हमारी लुगाई नहीं हमारे संगे रहत। अच्छा, रहने नहीं है हम उनके संगे। काहे बेटा, ये तो पाल पोस के बड़ो करो तो वहाँ बुरा ही लग रहे हम। हम का करिए? अच्छा, अब का तुम्हारी के संगे रह भी का जिंदगी भर, पर लुगाई ना आए तो फिर? अरे तो लुगाई भी रहा है, अब चार ठज्जा रोटी चाने आउत तो मोहा और तुम्हारे दद्दा हाँ सो चार ठज्जा रोटी बनाओ दज्जो तुम तो अपने रहने और दद्दा के रहने। अब देखिए बेटा, ते तो बुढ़ापे में देख तो, बुढ़ापे में ते ही तो है सहारो, मुँह पे कौन रोटी वोटी हमें नहीं रहने बाई तो तुम्हारे संगे। कैसी बातें करा थे बेटा ते? हमें वाणो ही वाणो की नहीं पट्टी पढ़ा दई। हमें नहीं पढ़ाई को ने, इत्ते तो हम ही समझदार हैं। ब्याह होगा हमारा, का हम हल्के हैं कि कोई के से कहाँ आ जाऊँ? अब देखिए, वो बंटवारा कह रहे सो हम कहाँ जाए हैं? नहीं, हमें तो अलग कह दो तुम बिल्कुल। अब देखिए बेटा, चार दिना की जिंदगी है, अब बढ़िया रहो संगे, का हूँ बंटवारा करने। जो तुम जानती कि चार दिना की जिंदगी है, बा नहीं जाना था। तो कैसी वो बाड़ी बहू आए, का रोटी ना खवा है, का हम ना बना? तुम्हें ना दे बा। कहीं ना दे है। बा ना दे। ओ मताई, बस जेई हमें रहने वही के संग है। हाँ, तो बेटा। अलग करो तुम तो। है वा आ रही, वो जोलो नहीं आई, वो जोलो तो मलक चूल्हो ही धर रही है। अच्छा, ऐसी बात। ऐसो दिख तो भगवान जो दिना दिखाने तो तोए। राम दी, चार दिना की जिंदगी है, ओई में अलग रोटी बनाए हमोए। जो दिन रहेगा वो तो देखबे के हम का कर लिए? का बेटा? ते अब जो का, जो कैसो बात का कर रहो थे आज? अब कैसो बात का कर रहो? बाई ने कही थी कि बहू में फोन लगा लो, बुला लो। हाँ, तो ठीक कही थी। हमने उनमें फोन लगा तो बा कात हमें नहीं रहने दद्दा बाई के संग में। काहे? काहे बा कात का हमें तो अलग चूल्हा धो जब आऊं ने। अच्छा, अब ऐसे कान लगी है? आओ, कान लगी। अब देखियो, नौ नौ ब्याह हो। हमें खुद नहीं आने तुमन के। तो बेटा, ते खुद समझ के देखिए, काके गाँव के आदमी के ब्याह हो, साल नहीं पूरी हो पाई गया। चाहे जो कौन है? इतना गुंगा समझा बहू, हाँ। मैं का समझाता हूँ दद्दा? तो समझाना तो वह है कि बेटा, अब देखो कैसे चले अंता घर को। हमारी नहीं सुना तो बा। तो तुम्हें अगर घर में राखना होए, तो अलग चूल्हा धर दो, तो तुम्हारे सामने आँखन के हम रह भी हो, तुम्हारी बहू रहे। देख तो कैसी हो बाड़िया बातें करत हो मताई। बा रोन लगी मताई। हम का कर ले? न्याय को बात का सुनता है। और जब ते अगर न्याय हो जाए तो फेंका हुई है हम उनकी तरह। ऐसे तो कई के न्याय कह दो तो इतनी तुमन के आँखन देखत रह भी। तन तन बा फिर बुला लेत हमें सो फिर तो हम ही जात और बा जात। अच्छा तो हमने ये यहाँ पालो तो है। कहे हम तुम्हारी जिंदगी भर कह दे भी तुमने हमें पालो पोसो तो का कछु एहसान कहो तुमने? हाँ, हाँ, हमने नहीं कहो है एहसान। हैं? हाँ, हाँ, हमने नहीं कहो कछु नहीं, तो अपने आप होगा। तो तुम्हारा देखत तो रहे, हल्के से देखत तो रहेगा, तुमने की के संगे का का कह दो। हाँ, हाँ, तो ऐसी क्या हुआ सियानो? तुमने का का कहो दद्दा बब्बा के संगे? सब कछु करो। का करो? भैया तो तुम तनक समझाओ हाँ। हमारी समझाई नहीं समझत बा। ऊ का समझाए, ऊ का समझाए, यही ने तो मूड़ पे चढ़ा लाऊ बहू। मैंने का चढ़ा ला मूड़? हाँ, ते ही ने चढ़ा बहू। अरे हमने खुद तुम्हें पहले समझाओ कि जो रुपया ना देऊ हाँ, तो रुपया दे, मूड़ पे हाथ फेरो बेटा, चलो जा बाजार। तो तुम्हें मैं गटन पे ले जाने का बे रुपया दो ये ना। मैं गटन पे ले जाने। तो का ई के लाने कमाओ कि तुम बर्बाद करो? यहाँ दे वो है। यही दिन देख भी, हाँ, हम तुम्हें सियानो करो, हैं? हाँ, यही के लाने तो पाल पोस के बड़ो कर दो। तुम जो बताओ, तुम अलग कर रहे हमें कि नहीं कर रहे? हाँ, नहीं होने, जब तक हम जी रहे सो नहीं होने, तो बंटवारा कछु नहीं। तो तुम्हें बा ध्यान भूल गई का? का भूल गई? कि जो घर, जमीन, जायदाद, सब हमारा नाम है। देख तो, तुम्हें काट दे दो ये ना। अब ते ऐसी बातें करन लगो। जब ना करो सो जो तो है ही। हे भगवान, इसे पहले तो भगवान मोए उठा ले तो, हे राम राम। घर से बाहर ना काट दे। हाँ। सेल पास खवा दे हम ना। सेल पास कैसे खवा दे? हाओ। हाँ, मार डाल। तो एक खट्टे ऊपर चले सेल पास खवा दे तो हम हमारी घर वाली जेल ना जी। हाँ, हाँ। जो तो इतने ना तो, इतने ना जो तो तो घर वाली की ज्यादा चिंता। हाँ, ई की लाने तो जो इतनो बड़ो होगो, घर वाली की ज्यादा चिंता है। अब हम उनकी नहीं है चिंता कि बुढ़ापो आगो, सो तनक सेवा करें। है ना, तो घर वाली की ज्यादा चिंता है, उनकी बातन में ज्यादा लगन लगो अब ते। छह हल्के से कैसो कैसो तू संगे करो, पालो पोसो, और बा 6 महीना है, आई सुबह तो सुगा कैसो लोग पट तू लोग तो सबसे का आ गई। सो जब बा अपने मायके में है, ठीक है, और इते नैया सो का सुख भय उबे आओ के हमें। हाँ, सो तई चलो जाओ, तई रान लग मायके में। ओते काहे चले जाओ? गठजोड़ा बांध ले वैसे। ओते काहे चले जाओ? हमें इते लुबा के ले आओ ना, तुम तो अलग कह दो हमें बस। देख तो, देख तो बिल्कुल, ये राम राम उठा ले तो मोए, बिल्कुल दिमाग ही तुम खराब। दो जने अलग कर रहे क्या नहीं कर रहे, तो बताओ हमें। जब तक हम जी रहे सो तक कछु नहीं होने बंटवारा, गाँव के आदमी का नाम रखे कि ऐसे ही आए, देखो तो। बंटवारा तो भाई, दद्दा तुम दो जने करने आए। नहीं तो ते का करे? नहीं तो का कहे? मार डालेगा हम ओन। मार नड़ा घर से काट दे। ओ भगवान, अरे ना रो, ते ना रो, का जो ना खवाए सो हम तो हैं। ते कहाँ परेशान हो रही? जेई दिन रह गए थे देखबे के लाने। कोई बहू ने सिखा दा हुज्जे सब कछु। हाँ, हम तो वही के सिखाए लग गए। हाँ, देख तो, देख तो, जबान लड़ान लगो, देख लो तुम के ढंग। पाल के ठाड़ो का हाँ, तो वही ने कहा, हमें तो वही ने कह दो। बिल्कुल मोई मोई ने ले लो। मोनी बसात तो बोले में। मोनी बसात। बसात। अब ते सियाना हो, अंदर खड्ड को उठा के देती हम चार। भाई ने मारो, तुम्हें मारने का। हाँ, दम हो तो मारो। मारो। मारो दम हो तो। ले। मारो। अच्छा। मत आई तो मारा ना लगो। ते मार भी हाँ, करो। हुन लगो। देख तो अब बाप से लड़बे के लाने देखो, दद्दा तो हमसे लड़ो ना, हमने बताओ ना तुम्हें। अब ते सियानो हो, खड्ड को उठा के दे, आज मैं तुम्हारी इज्जत करी, अपनी इज्जत अपने हाथ में दो, हमने बता दो। हाथ उठाओ लगो ते। ते हाथ उठाओ लगो भाग पाए। का जनत, का जनत? मार दे दद्दा पे हम फिर ना कर जो। चल छोड़ मोए आदमी को। मार दे भाई तू। अच्छा। हाँ, तो यही के लाने अब पाल पोस के बड़ा कर दे। छोड़ दे हमें आदमी। सुन, सुन ते मोई बात सुन। तो ऊ नहीं खाया हमें। अरे, छोड़, अच्छा। छोड़। चल, छोड़ दे। हाँ, तो हमारे घर से निकल जा। तुम निकलो, तुम निकलो, तुम निकलो। हमारा नाम है जो है। सुन मोई बात, ते निकर जा ई घर से। इते तोए पाल पोस के बड़ो ई के लाने नोई कह दो कि ते इते हमें घर से निकाले। और ना तोए नाम इते जे जगह जमीन के कागजात तोए नाम करवा दे कि ते इते घर से निकाले हमें। ते निकर जा। आज से ना ते मोरो लरका है, ना मैं तोई मतई, निकर जा इते से घर से। हम नहीं निकर रहे बाई। निकर रहो कि नहीं निकर रहो? तुम अलग चूल्हो धर दो हमाओ। रापट खाई के जे है, चल निकर इते से। फिर उठाओ हाँ। देख लो, तुम देख लो, यही के लाए। हमने 100 बे समझा दओ कि देखो हमें मारो कूटो ना, तुम दो जने अपनी अपनी इज्जत चाहत हो तो। तो अलग नहीं हमें रान देने हैं। ठीक है। संगे राने। अलग नहीं रान देने, अलग चूल्हो धर दो, हम एक घर में हैं। तो गाँव का ना तमाशो ना दिखवाओ। ते इते से निकर जा, मोय तोई शकल नहीं देखने, चल निकर इते से। तुम दो जने निकलने नहीं है तन से। हमें सुनो, तुम एक काम कर, धक्का मारो इहाँ। तुम जाओ सो उहाँ अपने संगे उहाँ लवा लिया। तई पहुँच जा, ससुराल में रह के। हम नहीं जा रहे होते। ससुराल में रह के। उन्ने दे दो, एक देवता कहे जाए। बे यह तो सब कुछ रहने हमें। आओ, हम अन्य को नहीं। जाना होते लुगाई की बात में लगा, सो तई लड़ रहा। हमारी लुगाई जा है, वो हम इते रहे हैं। इते नहीं ते रहबे वालो, ते इते से हमें इते ही रहने। तो इते रहने तो सोच में रहने आए। सोच नहीं रहने, वो भी अलग रहने। तो बंटवारा ही करने ना। बंटवारा। सो ते एक काम कर, ते अपनी लुगाई हाँ लुवा लिया, सो रखो चूल्हो, उते बना जिते अपनी रोटी वोटी, और ई साइड हम रहे हैं, ई साइड ते कदम न रख दज्जे। और बाहर जा सो चखल्लस ना कहियो। बा मोय लो मोय चलाए ना, सो मैं थूता टो। बा तुमसे बोले ही ना, बा तुमसे बोलबो ही नहीं चाहत। हाँ, मोय खुद नहीं बा साजी लगत, जाने कौन से जन्म में मैंने तुमसे साजी है बा। आओ, हाँ, अब तो बा साजी लगना ही है, अब तो मतई से साजी बा लुगाई लगन लगी। चार दिना होए नहीं है, लुगाई की बातन में अलग हो, देख तो। बा मतई तो हो गए, नीम कैसे करे? उसे ना बोल जज्जो, बिल्कुल आ रही बा। बा बोले ना मुँह से, सो मैं थूता बा ना बोले तुमसे। हाँ। बा तो अबे बनी गई ना, बा बोलबो चाहत ही ना थी तुम। ते समझा ला। समझ ना बोलत क्यों पता? समझा ला जी अपनी लुगाई है, मैं वो नहीं है, समझ नहीं, ते से निकल जा, मैं तो बात सुन। अबे तो है कि जो तुमने बब्बा के संगे करो, तो बे तो देखत रही बा, तो वही तो कर रही बा तुम्हारे संगे। तुम्हें हमारी थोड़ी है गलती। मैंने ये शुरू से समझाओ कि लरका है ते तो ना वो कहे, 100-100 रुपया दे, मूड़ पे बैठा लो इन्हें। अब मैं का जानती कि लरका ऐसो निकरे। वो लरका सास या का तो, उमें उकी गलती नहीं है। उन्हें सोच तुम्हारा रंग ढंग देखत रहे, ये सब करम फल। सो हमने कौन, हमने अकेले ने करो, हाँ, दद्दा के संगे गलत। वो कहे हमने ये करो, बहुत समझा हमने तो। मोई तो किस्मत फूटी है, सो लरका मिलो सही में। दद्दा, ई में मोई गलती है सबरी। हैं, अगर मैं इहाँ पहले ही डांट देतो, तो जे दिन ना देखने आउते। मोसे गलती भई दद्दा, मोय माफ कर दज्जो। ठीक है दद्दा, माफ कर दज्जो मोय, गलती मोई है। दद्दा, मैं भी हाथ जोड़ के माफी मांगत, मोय भी माफ कर दो। चलो, कछु नहीं है बेटा। दद्दा ने देखो कितने ली माफ कर दो, जे कहा बा मत आई। अब जैसो तुम करो सो ऊसो ही बे कहें, बाल बच्चे कहें, लरका बहू कहें, जैसो तुम सिखाओ करो, जैसो बे देखें सो ऊसो ही बे कहें। आओ राम दी सांस या का तुम। अगर तुम दोई जो हो दद्दा की सेवा करती, हैं, तो जो कछु बा देखती बहू घर में लरका देखतो कि हमारी मताई ऐसो कर रही दद्दा के संगे, तो बेई आज बा करती अपन के संगे। लेकिन तुम्हारे गुण हमें है पता कि तुमने का करो, तो जो कछु तुमने करो सो ऊने देखो बहू ने, सो आज बा कर रही, अब सेको। मोई गलती है, मो करो ना चाहिए दद्दा के संगे ऐसो। अब का करत तो, अब जो होगा सो होगा। ओ ऐसा है बेटा, ओ बहू, अब ले ऐसे नहीं होने कछु नहीं, नहीं ये सुनना थी, मैं समझा दूँ, अलग मलग ना हो, का अलग धई में का है। तुम्हारी तो बात मानत है ऊ नाती। हाँ, सो मैं समझा दूँ, हाँ। हाँ। आ जान दो, बेटा, गुस्सा ना करवा पाए। आओ, जा सो मैं समझा दूँ। ठीक है, तो तै अच्छे से समझा दो कि ये खट्टे जाए खाए। मैं समझा दूँ नाती, हाँ। हेलो दोस्तों, आप सभी जने हमारा राम राम पहुंच जाए। कैसे हो? आशा करें सब जने बहुत बढ़िया हुइएं। तो दोस्तों, आप हाँ वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और अच्छी लगी हो तो प्लीज़ वीडियो हाँ लाइक और शेयर जरूर कर दइयो, ताकि शेयर करवे से आप भी देख सको और आपके दोस्त लोग भी देख सकें हमारी वीडियो हाँ, एक शेयर कर देने हैं। और दोस्तों, चैनल हाँ सब्सक्राइब जरूर कर देने हैं। सब्सक्राइब करवे से आप हमारी सारी वीडियो सबसे पहले देखबे के लाने मिले हैं। ऐसे चैनल हाँ सब्सक्राइब जरूर कर देने हैं। और दोस्तों, जब वीडियो एक छोटी सी शिक्षा के माध्यम से बनाई गई है, मतलब कि जैसी करनी वैसी भरनी, जो भी हम कर हैं तो वही छोटे लोग, मतलब हमसे छोटे लोग, जैसे हमारे बाल बच्चे, मतलब वही सब सीखें जैसो हम कर हैं। और ख़ासकर बड़े बुज़ुर्गों की, मतलब इज्जत करो और तबई कोई आपकी इज्जत करे, मतलब ऐसो कछु। तो बस शिक्षा के माध्यम से बनाई गई है, बाकी तो आप लोग समझदार हो, समझ ही गए हुइयो। और बाकी मिलत है अगली वीडियो में। बाय बाय, अपनो अपनो ख्याल रखियो। 6 महीना में किते कर लई सेवा? तुमने दद्दा की किते करी, बब्बा की? से खड़े हो पे। आज से ना ते मो लायक। ऊका तुम्हारे देख तो, देख तो, बचपन में तो ऐसो नौनो हतो, तो अब तो देख ये कितनो थुथरा चलन लगो। बहू ने सिखा दओ जे सब, वही ने पटाई। हाँ, सिखा दओ ऊने। हमें तो वही ने कह दओ। बिल्कुल मोई मोई ने ले लगो। मोनी बसात तो बोले में। मोनी बसात। बसात। ई के तो एक थुथरा। देख भाई, अबे मार दओ तो मार दओ। तो कितनो मोआ चलन लगो, यही मो मो में मारो में, बहुत मोआ चलन तो ज्यादा। देखो भाई, आज मार लो तो मार लो, आज के बाद हाथ ना छुआ दियो, हमने बता रहा तुम्हें। देख तो मोंगा ज्यादा थारा मुंह ज्यादा ना करिए, ठीक है? का करो इनका तुम? ऐसे ही नहीं बाल सफेद में। का? ज्यादा ना करिए, मुंह लेते धूप में नहीं मैंने बाल सुखाए। का? के ना तो पाल पोस के बड़ो करो, कितना मुंह हाथ पकड़े, ले। तो लो खा लो हमें, खा।